जय भीम, नमस्कार, जोहार, गोर लागी। मैं चांदनी लोहारा गोरे मन के स्वागत करत हो हमार नागपुरी सादरी एक्सप्रेस स्टूडियो में। आज हमारे बीच में मौजूद है डॉक्टर कमल कुजुर जी। जय भीम। डॉक्टर कमल कुजुर जी से चर्चा करे जाती VLCPC के बारे में, तो आऊ आगे बढ़िला और जानी ला सर से। रोज आज मुद्दा के रहा है VLCPC। देखो, Village Level Child Protection Committee, ये एक ठो ऐसा चीज है के कमेटी जेके प्रत्येक गांव में, गांव के भीतर में एक पार्ट होल या वार्ड होला, तो वार्ड में अगर हमारी बात करें तो ward level Child Protection Committee हमरे कहा पुके और अगर village level, village के बात करते हैं, कोनो गांव के बात करते हैं, Village Level Child Protection Committee के बात करब। अभी कमेटी ऐसा है कि एकर गांव में एकर पंचायत होए, एकर पार्ट होए, वो छोटे छोटे पार्ट के धरू हमरे एक ठो यूनिट बता थी। वो यूनिट लेवल में एक ठो कमेटी बनेला। से कमेटी कर काम होएला कि हुआ कर जे छुआ पुता मना है, मैंने एक 18 से नीचे जे छुआ मने के, से छुआ मन कर प्रोटेक्शन यानी सुरक्षा कर लेकिन और वो छुआ मन कर विकास कर लेकिन या वो छुआ मन कर कोनो भी किस्म से माने एट्रोसिटीज से बचाए के चलते, कोनो किस्म के अत्याचार, कोनो किस्म उत्पीड़न से बचाए के लेकिन एक ठो कमेटी बनाल चाहेला और उके ब्लॉक लेवल जे child protection committee है, ओकर नीचे GP level कर जे child protection committee है, इसमें लेवल लेवल के स्तर होएला। तो एकदम नीचे का जे स्तर होएला, से कि हमें VLCPC कहिला। ई VLCPC जे आहे, उकर उद्देश्य का है? देखो, VLCPC जे कमेटी बनेला गांव में है, से कमेटी कर काम है कि जे ऊकर जे एरिया है, ओकर जे जुरिस्डिक्शन पड़ेला, जे गांव कर एक ठो छोटा यूनिट के बात कहो तो मैं, पर ये सब गांव में ही होएली कमेटी। प्रत्येक पंचायत के जानकारी में रहेली चीज तो या वहाँ का सोशल वर्कर का जानकारी में रहेला। एकर कामे है कि जो वो एरिया में कोनो भी छुआ जे मन 18 साल से नीचे है, जे आहे, जे के हमें चाइल्ड कहिला, से मन कोनो भी किस्म से कोनो उत्पीड़न से ना भोगक, क्यों मन के कोनो किस्म को क्षति ना पहुंचा सकक। हाँ, कोनो भी एंगल से क्यों मन के लेके बाहर ना बेच दो या क्यों मन के नशेलू आदत में ना फेंको मन के या ना पड़ाओ मन के, इस सारा चीज कर बारे में एक ठो जानकारी रखे ना ई कमेटी ठो और उकर समाधान कर भी रास्ता ये कमेटी ही निकलाएला। एकर मेन उद्देश्य है कि जे छुआ पुता मन के बचाए। भारत में छुआ पुता ले का कानून है? भारत में छुआ पुता कर प्रोटेक्शन के लेकिन उनकर बचाव के लेकिन दुई किस्म कर कानून ऑलरेडी हमारे देश में है। जेठो हलक जे पॉक्सो एक ठो है हमरे का 2012 में, जेठो बनी Protection of Children from Sexual Offences, ई उमन के बचाए के चलते बने बनी। फिर ओकर बाद में 2015 में भी हमरे कर Juvenile Justice Care and Protection जे है के children of child, 2015 में भी ई कानून बने और इथो कानून बहुत सख्त कानून है के देश में। VLCPC ले का सरकार बटले कोनो योजना बना है? हाँ, देखो, ICPS एक ठो है, integrated child protection scheme एक ठो है और Ministry of Women and Child Development जे है, से कर बेटले भी कुछ कुछ योजना मन बनाल जाए छुआ मन कर प्रोटेक्शन के लिए, छुआ मन कर अच्छा हेल्दी ग्रोथ के लिए। ये ठो ये योजना गवर्नमेंट VLCPC के दे है। VLCPC में के रहेना? देखो, VLCPC जे कमेटी तो बनेला, Village Level Child Protection Committee, से कमेटी में पंचायत मेंबर हो सकेला, वहाँ का समिति मेंबर हो सकेला या वार्ड मेंबर भी हो सकेला। जिनके वार्ड कर बात हमारे कर लेती हले ward level Child Protection Committee होएला। जब हम की बात करती विलेज कर बारे में, गांव के बारे में, तो ओकर में वहाँ कर कोनो टीचर, कोनो सोशल वर्कर, केकरो माई बाबा भी हो सकबन या जे भी चाइल्ड प्रोटेक्शन लेके काम करे, से के हमरे मन वो लेके वो कमेटी के बनाए सकाएला। VLCPC छुआ मन के समस्या के कैसन के समाधान करेला? देखो, actually VLCPC committee बनाले जा है कि बनाले जाएला कि छुआ मन का कोनो कोनो समस्या के समाधान करे के, लेकिन जेकर में रोरी जानी थी बता, रोरी के बता लो, जेकर में एगो टीचर होवेला, वहाँ का लोकल नेता होवेला या आंगनवाड़ी कर्मचारी जे होवेला, वहाँ आंगनवाड़ी हेल्पर हो सकेला, आंगनवाड़ी टीचर भी हो सकेला ओकर में, या वो केकरो गार्जियन माई बाप भी हो सकेला, कोनो चेयर चाइल्ड के काम करे से भी हो सकेला। तो और कभी कभी हमरे में आशा कर्मी मन के भी ले लेविला, जे हेल्थ वर्कर मन, उनको भी जोड़ जोड़ के बनाइन कमेटी। अब इमन का हवेल कि छुआ मन से वो गांव में, वो स्तर में घर घर घूमे ना, घर घर ऑब्जर्वेशन में रखे ना, कौन छुआ बाढ़े थे, कौन छुआ स्कूल पढ़े थे, कौन छुआ स्कूल नहीं पढ़े थे, केकर आयो आबा न खाई किया, केको केहर उत्पीड़न करे के लायक है, के केकरो से दुर्व्यवहार करे के लायक है, ये सारा चीज के उमन स्टडी करे ना। और अगर जब कभी कोनो किस्म कर कोनो कंप्लेन I जाए, सपोज कोनो कंप्लेन आई गेलक, हले ओकर लेवल एक प्रोसेसिंग करे कर विलेज से चल GP level से, GP से ब्लॉक लेवल से, ब्लॉक लेवल से डिस्ट्रिक्ट लेवल से। तो यानी वो जो चाइल्ड प्रोटेक्शन कर जे माने कड़ी है, सीढ़ी है, सेटो एक से एक जुड़ल है और जब भी कंप्लेंट जाते इकर बारे में ऊपरे तक, तुरंत इकर कार्रवाई भी हमरे कर डिस्ट्रिक्ट से कहूँ कि ब्लॉक से कहूँ कि जीपी लेवल से कहूँ, तुरंत इकर कार्रवाई भी हो जाएगा। डीएलसीपीसी से हमरे के का फायदा होला? देखो, एक तो हमरे बहुत इम्पोर्टेंट बात जो है कि विशेष जाने की बात है कि सेटो है कि जे प्रत्येक गांव में वो छुआ को प्रोटेक्शन कर लेकिन जे कमेटी बनाल चाहे, सेटो वीएलसीपीसी कहिला। और ई कमेटी से का होल, कभी भी कोनो भी किस्म का कोनो भी उत्पीड़न, कोनो छुआ के दुर्व्यवहार हुए थे या छुआ के केहू ट्रैफिकिंग करे खोज, तस्करी करे खोजे थे, ये जो कंप्लेन बन जाएला नहीं, कंप्लेन करे के बाद में का होल कि एगो प्रोटेक्शन कर लेकिन एगो जाल बन जाएला, एगो ढांचा बन जाएला। कल के वो लेवल से ऊपर लेवल तक कंप्लेन जाल, बाद में वो छुआ का प्रोटेक्शन के लेकिन और कभी मान लो कि कोनो कभी कभी कोनो छुआ कर पेरेंट्स ने कहे, अब आयो दोनों जन मर जाए या बाहर चल गेला, काम करते करते हेराए गेले, तो वो छुआ कर कस्टडी के ले भी या वो छुआ के केहर पढ़वाई लिखवाई पर गार्जियनशिप के ले भी, से बेला में अहम बहुत मुद्दा, माने अहम भूमिका निभाएला वीएलसीपीसी। वीएलसीपीसी का लिखल रिकमेंडेशन में ही उ छुआ के गार्जियनशिप गवर्नमेंट देवी, ऐसे भी एक ठो प्रावधान है। तो सेकर चलते लाभ कहल से बहुत सारा लाभ है। कल गांव स्तर में पेरेंट्स मन देखे नहीं सकें कि बच्चा मन का करत हैं, खेलते हैं, फिरत हैं, किसन कहाँ कौन छुआ से मिशा घूमत हैं, फिरत हैं या उनके स्कूल में कैसन गाइडेंस होत है या समाज में कैसन केहू ओकर से केहू कोनो टॉर्चर तो नहीं करत हैं। तो ये कमेटी बनल बाद में का होल, क्या आदमी के डर भी हो जाला, हाँ, कि छुआ के हम भी कोनो करते हैं, कानूनी एक्शन हो जेकर में काले में दुई ठो स्ट्रॉन्ग स्ट्रॉन्ग सेक्शन के अथी कानून के एकर में जोड़ल जा है चाइल्ड प्रोटेक्शन के। लेकिन सेकर चलते ई कमेटी से हमरे घर पूरा गांव में जब एकर में जुड़ल रहल से एकर में बहुत सारा फायदा होवेला हमरे। ई वीएलसीपीसी से हमरे के और का समर्थन मिलेला? देखो, वीएलसीपीसी से ऐसन होल का जब भी कभी कोनो कंप्लेन हमरे कर माने वीएलसीपीसी भी पावल हले, वो जो ओकर पीछे जो काम करेला, ऊपर से का होवेला, हर एक आने वाला कोनो भी अगर कोनो बड़का इंसिडेंट या कोनो भी किस्म कर अगर केहू दुर्व्यवहार करे चाहे, माने होल समाज में, तो अगर वीएलसीपीसी के ठिन कान में जाल से वीएलसीपीसी ओकर ऊपर एक्शन करेला। एक्शन करे बाद में का होल का निश्चित हो जाल से भविष्य में इसर कोनो किस्म कर दुर्व्यवहार या उनकर ऊपर में कोनो किस्म के उत्पीड़न छुआ मन के ऊपर में नहीं हुई। और कभी एक तो सुविधा ऐसा है जे कभी कोनो छुआ मन से कोनो किस्म के घटना, दुर्घटना घट गेलक हाले, ओके लेके वो जो टीम रहे ओकर में या बाहर से भी आए के काउंसलर आए के काउंसलिंग करके उमन कर दिमाग में वो चीज जे बैठ जाएला, ओके आस्ते आस्ते निकलाए के फेंके के लेकिन उनका माइंड मेंटली उमन के फ्रेश करे के लेकिन, हाँ, और कोनो कुछ एडवाइस होलक या कोनो भी इमरजेंसी में तुरंत एक ठो रेस्पॉन्स हमरे के मिलेला। हाँ, ये एक ठो सुविधा और समर्थन वीएलसीपी से गांव के मिलेला। छुआ मन कर सुरक्षा कर लगिन कोनो टोल फ्री नंबर आहे का? देखो, मैं रोरेकर स्टूडियो में पहले भी इंटरव्यू में दे कही चुकी हो, 1098 जो नंबर है के टोल फ्री नंबर, ई नंबर 24 घंटा खुला रहेला, हफ्ता में 7 दिन, माने क्लियर कट कभी कभी भी एकर फोन बंद नहीं रहेला। 1098 ई नंबर में कभी भी गांव स्तर में कभी भी के उत्पीड़न से गुजरेला हले, ई नंबर में अगर कभी फोन करी, जे टोल फ्री नंबर है के जे कभी पैसा नहीं लगली कर, लेकिन केकर भी नंबर से डायरेक्टली 1098 लिख के डायल करल से वो डायरेक्टली वो स्टेशन में चल जाएला। नजदीकी पुलिस स्टेशन के अंडर लगभग डिस्ट्रिक्ट के लगभग में ही कंट्रोल रूम रहेला, वहाँ चल जाएला। वो जाल बाद में इमीडिएट कंप्लेंट सुनल बाद में एक घंटा के भीतरे भीतरे पुलिस बैकअप या कुकर टीम बैकअप ले लेवेला। तो ये एगो टोल फ्री नंबर है कि जे बाल सुरक्षा कर लगी नहीं बनाल जा है, स्पेशली जे मन 18 से नीचे साल, मने कमती उम्र के छुआ मने के से मन ले। इकर अलावा वीएलसीपीसी कर बारे में हमरे के और कहाँ से जानकारी मिले सकेली? देखो, इसने Ministry of Women and Child Development जे का होयल वेबसाइट होयल, यहाँ से भी रोरे इकर डिटेल्स पाई जाब। और साथ ही अगर रोरे कर डिस्ट्रिक्ट में, माने जे के भी अपन डिस्ट्रिक्ट ऑफिस में जाए के वहाँ जे माने बच्चा विभाग जे है, चाइल्ड डिपार्टमेंट, वहाँ जाए के पता करी कि मोर एरिया में वीएलसीपीसी कमेटी जे बहिने, सेकर में के आए और के नंबर के कहाँ से ले पड़ी हेलो, उमन को पूरा पूरी फाइल रहेला। या ब्लॉक में भी जानकारी मिल सकल या जीपी में भी, ग्राम पंचायत ऑफिस में भी या वार्ड कर ऑफिस में भी, म्यूनसिपलिटी में भी मिल जाए ओकर। चाहे कि वहाँ बातचीत करल से पूरा पूरी वो एरिया में कौन एरिया में के चार्ज में आए, ते का पद में आहे, वहाँ डिटेल्स ओकर जानकारी मिल जाएला। आने वाला दिन में वीएलसीपीसी कौन जगह में रही और ई वीएलसीपीसी के बारे में हमारे दर्शक मन के रोगे और का जानकारी देवे के चाहिए? देखो, वीएलसीपीसी आने वाला दिन में अहम मुद्दा मन के लेके काम करते, यूनिट में बहुत तेज से काम करी और आदमी कर ऊपर ऊपर आस्था भी एक ठो हो जाए है। एखन प्रत्येक गांव में काले वीएलसीपीसी हर एक चीज के डील करेला और में दर्शक मन के मैं जेटा कहे चाहो तो सेठो और मैसेज रही आज कर दिन कर इम्पोर्टेंट सब्जेक्ट है के जे एखन तक हमरे मन बहुत सारा गांव में एखन भी सतर्क नहीं कि हमार गांव में एगो वीएलसीपीसी कमेटी रहल कही के, village level child protection committee. Same ऐसने ही कमेटी जे जगह में म्यूनसिपलिटी पड़ेला, वहाँ ward level committee, child protection committee भी रहेला। ओकर ऊपर जीपी लेवल कर कमेटी रहेल, फिर ब्लॉक लेवल कमेटी होला, फिर डिस्ट्रिक्ट लेवल कमेटी, ऐसन कमेटी ऊपर पे जाते रहेला। लेकिन हमार अहम मुद्दा बात है कि वीएलसीपीसी के लेके जे हमार अड़ोस पड़ोस माने हमारी जहाँ रही थी, जे गांव में, से जगह से एक कमेटी बनेला जे हर जेकर कामे है के उस एरिया में कोनो भी छुआ मन के बचाई, कोनो भी किसी मन से दुर्घटना ना घटक, वो मन के के उत्पीड़न करे ना सको, के दुर्व्यवहार व्यवहार करे ना सको, के और ओके तस्करी के लेकिन उकसाई के बाहर लेके ना सको। ये सारा चीज कर जिम्मा वीएलसीपीसी जे कमेटी बनेला से कर रहेला और ऊपर में वहाँ कर स्थानीय पंचायत मेंबर होएला, आंगनवाड़ी वर्कर होएल, ऊपर में साथ ही कोनो मास्टर मन रहेन वहाँ से मन रहेना, कोनो पॉलिटिकल लीडर के ऊपर में जोड़ल जाएला। ऐसन ई केकरो आबा आयो इनके जोड़ के बनायल कमेटी। लेकिन हमरे मन बहुत कोई ये बात की नहीं जानी थी कि हमारे गांव में एगो कमेटी आए गई। काले का बहुत जगह में जे कमेटी बनल से मन घरे बैठ के कागज पत्र में कमेटी बनाए के मटियाई रहना, कोनो फंक्शन नहीं रहे मन कर। लेकिन हमर उचित है कि खोजे कल गवर्नमेंट बहुत सारा स्कीम मन लेवेला, प्रोग्राम मन लेवेला कि हर एक गांव तक, एकदम ग्रास रूट तक आदमी मन कर सुरक्षा हो या उनका फैसिलिटी मिलो कही के। लेकिन हमारे मन जानकारी के अभाव के कारण से शायद ये सब नहीं जाने सकिल कि हमारे विलेज में भी एगो चाइल्ड प्रोटेक्शन कमेटी है कही के, जो मन छुआ मन कर बचाव के लेके कमेटी बना है। तो हमरे के पता करे के पड़ी जे हमर कमेटी में, village level child protection committee में के मना है और गांव में का का समस्या मन हुए थे। इके देख के अगर कोनो बड़का समस्या हो तो मन के रिपोर्ट करे के। लेकिन तो मोर मैसेज ये रही कि रोरे मन अपन एरिया में जरूर देखब कि रोले कर गांव में वीएलसीपीसी कमेटी में के मन आहे और मन का काम करत हैं छुआ मन के लेके, मन कोनो अवेयरनेस प्रोग्राम मन करते कि नहीं करत हैं या छुआ मन कर बैकअप फॉलो अप लेते कि नहीं लेवत हैं, इके जरूर देखब। और अगर रोरे के लागे थे जे मन काम नहीं करते हैं, रोरे के इमीडिएट ई बात के ब्लॉक लेवल में इके सूचना करे के पड़ी जे यहाँ इनएक्टिव है कमेटी कही के। खाली तुरंत एक्टिव भी होई छै या चाइल्ड विभाग के कंप्लेन करल से भी होई के। और याद करे के पड़ी रोरे के जे ई जे वीएलसीपीसी कमेटी जे बनी सके, हमरे के सपोर्ट करे के पड़ी कि मन अच्छा से प्रत्येक छुआ के स्टडी करे के सकबन कि कोनो छुआ के ऊपर कोनो किस्म कर भी एट्रोसिटी होई हले, इससे कंप्लेंट हो, पुटाप हो और उमन कर एक ठो काउंसलिंग कर व्यवस्था भी हो। बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद सर, रोगे के हमरे कर एपिसोड में आवे के लिए। रोगे मन से अनुरोध है कि हमारे यूट्यूब चैनल के लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करब। साथ ही नीचे देवल ईमेल आईडी में रोगे मन कर सुझाव के अवश्य देब। धन्यवाद।